नाज़रीन खबर शामिल कंदा हलूं। काज़ी अहमद खान नेशनल हाईवे ते तेज़ रफ़्तार ट्रालर जो मोटरसाइकिल के टक्कर लगण सबब सवार मोटरसाइकिल सवार अजल जो शिकार थी वियो आहे। हादसे में नवाब वली मोहम्मद वासी मोटरसाइकिल सवार नौजवान राशिद अली रिंद मौके ते चिभाट जी फौत थी वियो आहे। इतला ते पुलिस पहुची फौती जो लाश ज़रूरी कार्रवाई लाइ अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। अस्पताल इंतजामिया ज़रूरी कार्रवाई बाद फौती जो लाश वारसन हवाले कयो आहे। एक दो बी रवां के काज़ी अहमद का खबर का आगाह कंदा हलूं। नेशनल हाईवे ते तेज़ रफ्तार ट्रालर जो टक्कर लगण सबब मोटरसाइकिल सवार अजल जो शिकार थी वियो आहे। हादसे में नवाब वली मोहम्मद वासी मोटरसाइकिल सवार नौजवान राशिद अली रिंद मौके ते चीभाट जी फौत थी वियो आहे। इतला ते पुलिस पहुची फौती जे लाश ज़रूरी कार्रवाई लाइ तालका अस्पताल काज़ी अहमद मुंतकिल कयो वियो आहे। अस्पताल इंतजामिया ज़रूरी कार्रवाई बाद फौती जो लाश वारसन हवाले कयो आहे।